और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल पुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी स्वस्थ हो, मस्त हो। आज बहुत जल्दी जल्दी हो गए संगवारी हो। आज इतना टाइम से उठे हो, सिर्फ काम, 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 काम होइसे। 8 बजे मोला जिला हॉस्पिटल जाना है संगवारी हो। अरे मैं रेडी हो चुके हूँ, तो फिर बहुत ज़्यादा मोला गर्मी भी लगत तैयार होए के बाद, काबर कि एकदम काम नहा है, फिर भी मोला गर्मी लगत है एकदम। मैं पूरा रेडी हो चुके हूँ संगवारी हो, तो चलो निकलथन जिला हॉस्पिटल के लिए, काबर कि मैं भी कभी नहीं गए हूँ, पहली बार जात हूँ। और मोर फ्रेंड भी आथे एक झन, मतलब फ्रेंड बनिस हे, प्रेग्नेंट हो है। प्रेगनेंसी के बाद जब हमन हॉस्पिटल आत जात रहे ना, तो दोनों झन फ्रेंड बन गए, तो वो भी जात हमन देख रहे जिला हॉस्पिटल ला, तो ओ मन ह हस्बैंड वाइफ जाथे, हमन भी जाथन। तो चलो चलथन संगवारी हो, मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। आप मन भी देखो जिला हॉस्पिटल ला, मैं भी पहली बार देखूँ कि वहाँ का होथे, कैसे होथे ना। तो चलो चलथन। तो चलो नीचे में का का सब्जी बनाथे तेला देखथन। जात जात अउ निकलथन अब हमन ह हॉस्पिटल जाए बर। चलो मीठा ला। एल खा, मैं नहीं खाऊँ। ले दे दी मिठाई। निकाले में अच्छा लाग गई। घिवन घिवन लागे। टमाटर के चटनी। अब एती बर बनात हवे करेला। चना बन के रेडी हो गए। अब एला बनाही। आ खाबो, अब हम जात हन। संगवारी हो, ओदे मोर सहेली भी, ओदे आगू में हवे, देखो, जात हे मैं हमर मन से। साथ में निकलत हन हमन ह। ये हरे जिला हॉस्पिटल। बाप रे, भीड़, तभे लिख तो लाइन लगे बल्लू जबरदस्त। इतना भीड़। तो संगवारी हो, ये हरे ये दे हॉस्पिटल। अच्छा, बेबी के पूरा सामान बिकथे का? ए जी, ये दे देख ना, नहीं देबे, ते लहा खात रहते। हैं? संगवारी हो, हम दोनों झन लाइन लगबो अभी। तो संगवारी हो, लाइन ला देख के तो हमन पगला गे रहेन, कितना लंबा लाइन, हमर मन के टाइम, कतना टाइम आही पर्ची कटाए बर करके। लेकिन ये वाला दूसरा लाइन रहिस हवय, अउ हमन लगे रहेन ते ह, अउ एती बर अउ एक ठो लाइन रहिस जो छोटे से रहिस हे संगवारी हो, ते ह मस्त जल्दी कन हो गे। तो फिर हमर मन के दोनों झन के पारी ना जल्दी कन आइस हे, तभो ले बइठ बइठ के, बइठ बइठ के हमन ह जात रहे हन, काबर कि खड़ा में एकदम तकलीफ होत रहिथे का नाम से। तो फाइनली ये दे, हम दोनों झन के पर्ची कट गई ना, लंबा लाइन के बाद। तो चलो चलथन अब अंदर। तो संगवारी हो, अंदर आए के बाद हमला पता चलिस कि देखो कितना लंबा लाइन लगे हे, बहुत ज़्यादा भीड़ रहिस, बहुत ज़्यादा। अउ एमन ह सब पूरा प्रेगनेंसी ही वाली हरे संगवारी हो, सब मतलब प्रेग्नेंट ही हरे। अउ पूरा बाहर बाहर से भी आए हवय, मतलब आन आन गाँव ले। तो बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, तो हमन ह बारी बारी लाइन से बैठे, बैठे के व्यवस्था मस्त रहिस हवय। सब लाइन से बैठे रहे हन, एक एक करके, एक एक करके, जैसे जैसे पारी आए ना, वैसे वैसे जान, ऐसे तैसे करके हमला 2 से 3 घंटा लगिस संगवारी हो। फिर मैडम मन करा जाके हमर मन के पारी आइस। फाइनली 1 बज के 17 मिनट हो गया, इतना लंबा भीड़ रहिस, इतना लंबा भीड़ कि हमन के हालत एकदम खराब हो गए, बहुत ज़्यादा, ज़रूरत से ज़्यादा खराब हो गए हैं। पर भी से कैसे करबे, अब आज लगथे संगवारी हो। तो फाइनली ये अभी निकलत हन हमन ह। अब चलो चल के कुछ खाथन पीथन, बहुत ज़्यादा भूख भी लगत संगवारी हो। हैं, तोला लगत कि नहीं? लगत है भूख बहुत ज़्यादा। तो चलो चलथन। यहाँ पे चाय वाय मिलथे संगवारी हो। हाँ ना, पूछथन, बंद हो गया तो डोसा खाए के सौंक गए होबे हमर दुकान। ओ दे, बंद हो गे भाई। भैया, एक एक प्लेट देना समोसा। ये मेर समोसा खाथन संगवारी हो हमन हा। संगवारी हो, हमन दोनों झन बैठ गए समोसा खाए बर। ये दे, पार्वती हा, अभी बंदे हा, वो जगह बैठ के खाबो। पानी भी गिरत हे संगवारी हो, धीरे धीरे स्टार्ट हो चुके हे, मस्त ठंडा से बढ़िया। संगवारी हो, ये दे फाइनली हमर समोसा, हरे हरे का हरे, चना चरपट्टी, मिर्ची चटनी। ये दे पार्वती मैडम दबात हे अब। बहुत ज्यादा गर्मी लग गई समोसा खातर ले। पूरा स्कूल के दिन याद आ जाथे। तो पता है, जैसे घूमथन ना, वो टाइम अभी हमन घूमत रहे हैं, वो टाइम में जब हमन वो वाला हॉस्पिटल गए ना, आयुर्वेदिक वाला, घूमत रहे तो पूरा स्कूल के दिन याद आथे। इसलिए घूमन गई, एक घूमन और समोसा। हमन जब समोसा खान ना, तो वो टाइम में 10 रुपये चार ठन रही, बड़े बड़े रहे, अतने बड़े बड़े। हाँ, तो 10 रुपये चार ठो रहे। और ना यहाँ पर बड़ लाल मिर्चा, चार ठो समोसा खाए तो चार ठो मिर्चा हो गए ना, चार झन सहेली एकदम बेस्ट फ्रेंड। तो पूरी ना इधर रेवा हमला अपन नहीं खा सकत रहा, मोला दे, तभी तो मेरा घूमना तो उसने लगथे अभी। अतका दिन हो गए बहिनी, पूरा पूरा 1-2 साल हो गए अपन सहेली मन ला देखे नहीं। और संगवारी है फर्स्ट ईयर। ज्यादा करे हो, देख, 12वीं, पहली से ना 5वीं तक अलग सहेली रहिस हे, तहन 5वीं से जो 6वीं और 10वीं, 12वीं तक ना, कॉलेज, हाँ, 12वीं तक अंते सहेली रहिस हे। मतलब उतना झन हमन हा 5वीं से लेकर 12वीं तक ना साथ में ही पढ़े सब झन। तहन कॉलेज में गए ना, तब सब अलग अलग होए, तहन वहाँ अउ नया नया फ्रेंड बनी। अब ये देख, ये बन के नया फ्रेंड। आवा संगवारी हो, चाय पीबो अतना गर्मी में। इलायची वाला अच्छा लगा थे, पर सीखा। चटनी मत डाल लो, देख बे, यहाँ भी अब्बड़ हुड़हुड़ावत हे। खाबे ना त अब्बड़ हुड़हुड़ाथे। अउ मिर्चा सब होल्डर। तो पूरा खा पी के, चाय वाय पी के होटल में बैठे हैं। बल्लू जी के इंतजार कर, फोन लगा रहे हो संगवारी हो, आके लेगे बर। संगवारी हो, हमन आत रहेन त वहाँ पास होते भीड़ हे, ओ जगह जात रहिस हे भंडारा। फिर मैं भंडारा ले चुका के आ गेंव पुलाव भात अउ टमाटर के चटनी। तो प्रसाद ला मैं घर लेके आए हूँ, लइका मन खाइस हे संगवारी हो। संगवारी हो, तो संगवारी हो, मैं गे रहेंव जिला हॉस्पिटल, मतलब कल गे रहेंव संगवारी हो, कल आव फिर बहुत ज़्यादा ही मोला थकावट लगिस हे, तेकर नाम से मैं आते ही साथ एकदम सो गेंव संगवारी हो, काबर के एकदम बहुत ज़्यादा टाइम तक ले ना वेट करत रहेंव वहाँ। हालांकि बैठ बैठ के करे हन वेट ला, पर भी से ना एकदम बहुत ज़्यादा थक गे रहे हन, काबर कि 3 घंटा लगिस पूरा हमन ला, तेकर सेती टाइम हो गे रहिस हे। तो फिर वीडियो के मैं एंड नहीं करे रहेंव संगवारी हो, त फिर अभी गला में काहे ना पूरा मुंह में छाला हो गया, अजीब से दर्द करत हे। प्रेगनेंसी में होथे धन का त मैं नहीं जानव, काबर कि मोर ननद रहिस ना, तो ओकरो में हो रहिस ओ टाइम में, मोर भाभी के में भी हो रहिस हे, अब मोर मुंह भी पूरा हो गए संगवारी हो। अब सबके में होथे त नहीं, तेला कमेंट करके बताहू, काबर कि मोर में हो गए ना एकदम पूरा, कुछ भी खात हो ना ते स्वाद हा पता नहीं चलत हेवय। तो फिर मस्त बढ़िया संगवारी, मोर वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस त लाइक शेयर और मोर चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलथन हम नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, हर हर महादेव।